हेलो गोटे फुल पाखु जी भर जीव कहीं जीवनी से कथा तो बुझीपार बुझा बयस बाबा सिंह दास ले सर सारा समझते कहते बाटो छड़ा बाबा सिंह पहाड़ को आगु तू तो भारी सुंदरिया होइछु तो देहरो जेमिति रंग झरुछे आजुनु से रंगरे मते टिके तू धीरे दे तो सहित माली टिके रंग छे ए बाबा सिंह सहित टिके आउलो बाबा सिंह ना शुणिले गाँ सारा समस्ते पूरा टाटी कबाड़ बंद कर शोई पड़ती बाबा सिंह डाकिबी एमिति कह एमिति डाक ए गामला सो गामला सो बाबा सिंह मोर इज्जत नौची तू जदि भलरे भलरे मो कथा राजी हबो दरकार पड़ले मु तते मोर रानी सजाई देबी एमिति जेबे बाबा सिंह नजर चाव परे पड़े बाबा सिंह पर से सब दिन पे जाए बाबा सिंह कैसे माने आज तो सहित से मिट्टू मिट्टू ए बाबा सिंह राखी गोडाए साधु राखी तोरी बड़ी सुंदरी मान को देखले वो बड़ा पागल हो जाए अजनो तू जदि चाहिबो तो चाहिबो मो ताहा करिबे जदि न चाहिबो तो देहरे में एमिति कलर मारी देवी जाए देश आकाशर सब दिन पे छेप पकईबे छेप प्रथमे मालिक को प्रपोज कले मालिक रा मोर कथा मानि रले तेणु मो जा इच्छा ता करिबी हो और जाय तो ता करिवो आली होची मो जीवन आर जदि किछि हे जाए मु तुमको छाड़ी भी दिबे जीवन जोरे प्रथमे भलो बाते नुआ भलो पहिले समान कहते जीवन जदि तो जीवन खाली जाओ मालिक तो पॉकेट धरिकी बोल सब मुंगुला ही बोलेबो ओए बाबा सिंह छाड़िबो केबेते और कहिलो सुनिजा से केबेती नीला जमनी कथा
କରୁଛି ମାର ମାର ଏଟାକୁ ମାରି ମାରି ତା ହାତ ଭାଙ୍ଗି ଦିଅ। अबे हराम मत जदी शब्द करी देखबे और जदी बड़ दो ताहेले मो समझ को ए ठिबरी शेष कर देबी। बाबा सिंह ओबले बाबा सिंह होती गोटाए पाखो सुन ए बाबा सिंह देहरे तू हाथ लगे दो हाले तो परिस्थिति को भयंकर करबी मालिक मोरी हाथ दे जदि पारुछो तले या एठारु तो पळे हिसा अबे कोन कहिनु आनी को हाथ दे एठारु चली जिबी भाई भाई मरिबु मरिबिनी मारिबी ना ଆମକୁ କଣ ମିଳିବ? ଏମାନେ ମୁଁ ଯଦି ଠିକ ସମୟ ଆସି ନଥିଲେ ସେ ହାରାମଜାଦା ଗୁଡା ତମର ଅବସ୍ଥା କଣ କରି ଦେଇଥାନ୍ତା ତମେ ଭାବି ପାରୁଛ ତ? ହଁ ମୁଁ ଜାଣିଛି ସେ ମୋତେ ବର୍ବାଦ କରି ଦେଇଥାନ୍ତା ଖାଇବାନି ନାଇଁ ଆଉ ମୁଁ କଣ ଚରିତ୍ରହୀନ ହୋଇ ଆତ୍ମହତ୍ୟା କରିଥାନ୍ତି। ଖାଇବାନି ନାଇଁ ଏଇ କଥା କୁହନି। ଆରେ ତମେ ଯଦି ଆତ୍ମହତ୍ୟା କଲେ ମୁଁ କଣ ଜୀବନ ଧରି ବଞ୍ଚି ପାରିବି? ଖାଇବାନି ନାଇଁ ଏବେ ଯଦି କଥା କୁହନି। ଆଉ ତୁ କଣ ଭାବୁଛୁ ତୋ ବିନା ମୁଁ ବଞ୍ଚି ପାରିବି? ନାହିଁ ଶିବା, ଆମ ଦେହଟା ସିନା ଅଲଗା ହେଲେ ଆମ ମନ ଗୋଟିଏ, ଜୀବନ ବି ଗୋଟିଏ। ଏଇ ବନ୍ଧନ ଏଇ ଜନ୍ମରେ ନୁହେଁ, ସାତ ଜନ୍ମ ଯାଏ ବି କେବେ ଭାଙ୍ଗିବନି। ହଁ ମାନେ ସେଇଟା ମୁଁ ଜାଣିଛି। ମୁଁ ପରା ତତେ ମନ ଜୀବନ ଦେଇ ଭଲ ପାଉଛି ଶିବା। ହଁ ଆଉ ଆମ ପ୍ରେମ ସାତୋତ୍ତର ଜନ୍ମ ହେଲେ ବି ସେମିତି ରହିବ। ଆଉ ଆମେ ବି ଭଲ ପାଉଛୁ ଏ ଦୁନିଆର କେହି ବି ଭଲ ପାଉନଥିବେ। ହଁ ମାନେ କେହି ବି ଭଲ ପାଉନଥିବେ ଶିବା ଆମେ ଶିବା